बच गे हमन, पहिली के अलग हो गे हन त। ओकर पापा ह अलग खाबो कह दिस ना, त बनिच गे। हमर घर के ला कहत हवं अलग होय बा, त ध्याने नइ देवत हवय। दिन रात मरत ले कमात हवन, पइसा ला वही मन धरत हवय। सहीच ला कहत हस दीदी। हमर डौका लइका मन बा पइसा धरे बर नी लागही का ओ? अरे, आज कोई नहाए नी आए हे। आज तो अकेल्ला हो गे हे नहाए बर। काकर बाल्टी तो माढ़े हे, लेकिन आदमी मन दिखत नी हे। ये कोई तो दिखत नी हे। दे बाल्टी म थोकन सर्फ ला हेर लेवत हंव। कोनो तो देखत नी हे, जल्दी हेर लिया जाए सर्फ ला। हे, हे, ते कइसे कथस ओ? कछु नहीं वो, कछु नहीं। तोर बाल्टी में बेंगचा घुसर गे रिहिस ना, तेला देखत रहेंव। बेंगचा देखना तो तोर बहाना हे। असली मकसद तो तोला सर्फ निकालना हे। उसना नो हे वो। ये बिलाईगढ़ीन। का हो तोला? पहिने हस ते माला ह सोन के का ओ? बने दिखत हावय। हाँ ओ, सोन के माला हे। ये बने तो हावय। कब के ले डारे हस ओ? मैं ह ना 5000 रुपया धरे रहें, अउ छेरछेरा बा मइके गे हें, त बाबू ह 15,000 रुपया अउ मिलाइस हे। त ना, ओही पइसा के ले हवन। ये बने तो हावय। पहिने हस ते नया डिजाइन के का ओ? हाँ वो नया डिजाइन के। इसना माला ना अभी गांव भर म काकरो करा नइ हे। ये बने पा गे हस ओ, कोन दुकान म ले हावस ता? उहें हमर मइके म एक ठा दुकान हवे बालाजी ज्वेलर्स, उहाँ ला ना नया नया डिजाइन के आथे माला, उहें ले हवं। ये बालाजी ज्वेलर्स बने फेमस दुकान हे वो, सब झन कथे। हव आय वो, फेमस दुकान हे वहाँ। हव, का जिहिन, मैं सुने रहें, तहूँ तो लेहे रहे काय माला, त कइसे नइ पहिनस ओला? कोन कथे हो बिन फोकटे फोकट के? सुने हन, तेला तो गोठियात हन भाई, अपन मन के थोड़ी ना बना के कबो तोला चीर चघवाए बर। कहोइया के मुंह म कीरा नी पड़ जातिस। जतका कमात हन ततका ला हमर कुरा ससुर ह धर डारत हे। जतका ला कइसे धरही हो ओइच मन ह? तुहू मन धरत हवा तरी तरी। काला पइसा कथे तेला हमन नइ जानन वो। अउ दू चार पइसा बच जाथे तेला हमर देवर देवरानी मन रख लेथे स्नो पाउडर लगाए बर। ओतेक ताके कइसे करही हो उहू मन ह? तैं का जानबे वो, आगी म मुतत हे दुनो डौकी डौका मन। दादा। त वो दे आवत हे भंवरपुरी ना, पूछ लेबे। का होगे वो, का का गोठियात हवा? ये दे वो, एला अपन दुख दर्द ल बस बतावत हवा। हाँ, बनेच दुख हे वो तोरो हा। बच गे हमन, पहिली के अलग हो गे हन त। ओकर पापा हा अलग खाबो कह दिस ना, त बनिच गे। हमर घर के ला कहत हवा अलग होय बा, त ध्याने नइ देवत हवय। दिन रात मरत ले कमात हवन, पइसा ला वही मन धरत हवय। सहीच ला कहत हस दीदी। हमर डौका लइका मन बा पइसा धरे बर नी लागही का ओ? लागही ओ दीदी, काबर नी लागही? सब कोई लागही गा, भविष्य म काकर संग का हो जाही ना का। अभी पइसा धर देबे, त तो कछु करे सकबे आगे चल के। अउ ओतको म हमर कुरा ससुर ह जतका पइसा ला ससुराल म धरात हे। रहा तो, रहा तो, अउ मैं सुने हंव, तुंहर कुरा ससुर ह ओकर ससुरारी म जमीन वा बिसाए हे का हे? सुने तो रहेन भाई, हमू मन ह उसने। वही बात ला हमर घर के ह पूछिस, त ये मन दुनो भाई बनेच नेत के बहस हो गे रिसे। दादा, अतके ताके आतंक मचात हे तुंहर कुरा ससुर ह। हाँ, हाँ, महू सुने रहे मन ह लड़ाई होवत रहिसे ता। त अउ ओकर बेटी बेटा मन ला कछु अड़वा करे बर कबे, त मुंह कान ला गू खाए कस करथे। दादा। अउ ओकर दई ह कथे, हमर लइका मन ह पढ़त लिखत हावय, अभी नइ करे कछु ला। हमरो लइका मन तो पढ़त हे, त कइसे ओमन करा ले कूद कूद के काम बूता ला करवाथे? दादा, सब घर के अलगेच अलग कहानी हो। तोहरो जेठ जेठानी मन ह तुमन के ऊपर अब्बड़ेच अत्याचार करत हावय गा। त काय गोठ ला गोठियाबे वो? अउ धन्य हमर सास ह, ओइस मन कोती गोठियाथे। तो सासेच के ऊपर म तो हावे वो, जतका खेल ह। हाँ, वही ह तो सार जरी वो तुंहर घर के। हाँ, वो सही कहत हस। वो दे वो, तुंहर घर के बड़की आवत हे, जल्दी नहाबो, चला भइगे। हाँ, हाँ, चला भइगे, भइगे। सुन डारही फेर अउ कूदेच परही। चला नहाबो दाई, टाइमो होवत हवय। हे, जय जोहार संगवारी हो। वीडियो अगर पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करव।